जोहार जम्मो संगी बगारिन। नेला 15 नवंबर रई, बिरसा मुंडास गही कुन्दरना उल्ला। इदा अकय दव कत्था रई नमा गे लिए और इया नमक जयंती मनवार कादत तो बहुत अकय दव कत्था रई। पहें एन अदी गनेम और ओन्टा चीज तेंगा बेद्दन संगी बगारो, नम्है तोलोंग सिक्की। ई वीडियोन बढ़िया से एरा, दरा नीम भी तेंगके कि नम्है कुँड़ुख़ तोलोंग सिक्की मन्ना चाही का मल मन्ना चाही, है मला, जोक जोक कत्था तेंगा हेलरकदन अदी करे। नम्है कुँड़ुख़ तोलोंग सिक्की कुँड़ुख़र गही हिकी, और आद एकासे एकासे बंचकी रई अदी गही प्रमाण गही संगे भी बाचका रई पुथी नू। एन पुथी भी एदा बेद्दोन, जैसे कि अक्कुन नीम एरा ओंगदर ई पुथिन, इसन चिचकर की तोलोंग सिक्की कुँड़ुख़ कत्थपुन, तोलोंग सिक्की कुँड़ुख़ साहित्य। ई पुथी भी रई, और इसन जे भी एन टूड़चकरदन, ई पुथी ती दिम ओथरार की जोक जोक मेन पॉइंट तिंगकरदन और टूड़चकरदन और तेंगना गही एन चिहुट नना हेलरकदन। ई पुथी गही माध्यम करेम, है मला। इसन जोक जोक ई तोलोंग सिक्की नम्है मझी नू कुँड़ुख़र गही मझी नू रअना चाही का मला, इदी करे टूड़ना बचना मन्ना चाही का मा मन्ना चाही, इदिन निमा गे कमेंट ननर की तेंगना रई। तो गुचा एन जोक जोक जे मेन मेन पॉइंट टूड़चकरदन, अदिन एन इसन तेंगना गही चिहुट नन्दन। जैसे इसन एरा, नम्है कुँड़ुख़ तोलोंग सिक्की रई, जोक आलर गही बअना रई मला कि तोलोंग सिक्की मल मन्ना चाही मइय्याँ क्लास तरा, एन्ने बअना रई। लेकिन एम्है कहना रई कि तोलोंग सिक्की कम से कम अक्कुन किय्या तरा पढ़ाई मन्ना चाही और किय्या तरा ढेर बग्गे स्कूल नू मना भी हेलरकी रई, गैर स्कूल नू, जैसे गैर सरकारी स्कूल नू, जैसे कि प्राइवेट स्कूल नू बआ सकदय, तोलोंग सिक्की बढ़िया से टूड़ना बचना मना हेलरकी रई। जैसे कि अक्कुन एरा, नम्है एरा कैली तोलोंग फॉन्ट, जैसे 2002, ईद एन्दरा रई मला, कैली तोलोंग फॉन्ट, इदिन कंप्यूटर गही माध्यम करे नाम टाइपिंग नना सकदत इया। इदिन चिचकर कैली तोलोंग फॉन्ट ईद कमचका रई, 2002 नू बनचकी रहचा, और www.tolongsikki.com इया ती ई फॉन्टन डाउनलोड ननर की कंप्यूटर नू अपलोड नना चाही, फिर उसके बाद अस्ते कुना नाम तोलोंग सिक्की नू भी टाइपिंग नना सकदत, ई सुविधा नम्है मंजा केरकी रई। अब नीम और बअदर का तोलोंग सिक्की सर एम एस्ते पढ़ोम, तो ई हन्नी वेबसाइट नुम कालर की भी अस्ते कुना तोलोंग सिक्की गही चीज या एकासे ई, ए, पा, फा मनी अबड़ा हुरमिन डाउनलोड ननर की नीम तोलोंग सिक्की पढ़ा ओंगदर। एन एक बार फिर बओन, www.tolongsikki इया कालर की नीम आराम से पढ़ा सकदर, खाली कालर की गूगल नू सर्च ननोर और फिर उसके बाद पढ़ा ओंगदर। नेक्स्ट एरा, नम्है 1999 ईस्वी चान ती दिम नम्है कुँड़ुख़ तोलोंग सिक्की नम्है आलर पढ़ताना स्टार्ट नंजा चिच्चर। ईद तो बनचकी रई 1989 अबड़ा गे दिम कमचका दस डॉक्टर नारायण उराँवस। लेकिन ईद 1999 ती नम्है हन्नी समाज गही मझी नू बरचा और इदिन पढ़ताना स्टार्ट नंजा चिच्चर तोलोंग सिक्की। और अक्कुन एरा ओंगदत का सितंबर 2003 झारखंड सरकार ने दिल्ली को संविधान के आठवीं अनुसूची में शामिल करने के लिए भेजा जा चुका है। सितंबर 2003 नू मला तोलोंग सिक्किन आठवीं अनुसूची नू डालके बअर की असन केंद्र सरकार नू भी दिल्ली इदिन तैया चिच्चका रहचा, लेकिन अक्कुन जता मा मंजकी रई। नाम एरदत होले लग्गी कि नाम काय बग्गे तीरका रअदत। सितंबर 2003 नू दिम झारखंड सरकार ने दिल्ली तैया चिच्चकी चा कि इदिन आठवीं अनुसूची नू डालना चाहिए, एन्ने बअर की गेच्छा तैका चिच्चका रहचा। और नाम एरदत इसन झारखंड आदिविद परिषद रांची द्वारा 19 फरवरी 2009 को एक स्कूल में मान्यता प्राप्त हुआ था। अब एरा ओंगदत का झारखंड आदिविद परिषद रांची द्वारा 19 फरवरी 2009 उल्ला एन्देर मंजकी चा ओन्टा स्कूल नू तोलोंग सिक्की गही मैट्रिक गही परीक्षा चिआ गे अनुमति ख़क्खरकी चा। लेकिन आद इया टूड़चका भी रहचर गुमला हनी लूडिप्पा स्कूल ता, है मला। अब इसन एरदत नमा गे झारखंड आदिविद परिषद रांची का अधिसूचना संख्या जैक गुमला इसन नंबर चिच्चका रई, फिर उसके बाद इसन 12 तारीख दूसरा महीना 2016 से तोलोंग सिक्की में परीक्षा लिखने की अनुमति दी गई। अब नाम तोलोंग सिक्की करे मैट्रिक गही भी परीक्षा टूड़ा ओंगदत, ई बग्गे नम्है 2016 नुम लागू मंजा केरकी रई, और अक्कुन ढेर गुसन अक्कुन इदी गही टूड़ा भी हेलरका रअनर हनी तोलोंग सिक्की करे मैट्रिक गही एग्जाम। नाम बीर बुधु भगत लुरकुड़िया भी एरा ओंगदत, जे कि इसन लोहरदगन रई, अइते कुना भी मैट्रिक गही एग्जाम अक्कुन टूड़नर तोलोंग सिक्की करे, है मला। और नाम फिर आगे एरदत इसन kurukh-times.com, ईद भी ओन्टा वेबसाइट कमचका रई कि ई वेबसाइट ती करे कालर की नाम कुँड़ुख़ तोलोंग सिक्की पढ़ा ओंगदत, kurukh-times.com। अगर पुथी हेंदना नू दिक्कत मनी तो ई सब भी वेबसाइट गूगल नू कालर की सर्च लबार की असन नीम एरर की पढ़ा ओंगदर बढ़िया से। अक्कुन इसन कुँड़ुख़ तोलोंग सिक्की भी टूड़ोन, पहें इसन बढ़िया से एथरो का मल एथरो, औंगे नीम दू गो चीज भलहों सर्च लबा लबा एरके संगी बगरो, www.tolongsikki.com ई वेबसाइट ओन्टा, और ओन्टा इसन kurukh-times.com, इदिन भी सर्च लबार की कुँड़ुख़ तोलोंग सिक्की एकासे टूड़री, अदिक बारे नू पूरा जानकारी ख़क्खरो कालो, फिर नीम अस्ते पढ़ा सकदर। फिर इसन पश्चिम बंगाल सरकार में 1 जून 2018 से कुड़ुख भाषा को राज्य का आठवां ऑफिशियल लैंग्वेज का दर्जा प्राप्त। अब एरा पश्चिम बंगाल नू भी कुड़ुख तोलोंग सिकिन बढ़िया से असन ऑफिशियल लैंग्वेज कमचका चिचका रई और फिर बढ़िया से असन टूड़ना बचना मना लगी। इदिन एरर की ई बग्गे मनर की निमा गे एन्दरा लग्गी का तोलोंग सिकी नम्है समाज मझी नू और मइय्याँ लेवल नू भी पढ़ाई मन्ना चाहिए का मल मन्ना चाहिए। अदिन नीम निमा तंगआ घोख करे कमेंट नन्ना चाड़ बुझुरके और कमेंट भी ननके संगी बगरो तोलोंग सिकी मन्ना चाहिए का मा मन्ना चाहिए। ई तोलोंग सिकी अक्कुन ढेर गुसन अक्कुन टूड़ना बचना मना हेलरकी रई, लेकिन फिर भी जोक आलर गही बअना रई का तोलोंग सिकी मल मन्ना चाहिए और जोक आलर गही कहना रई कि मन्ना भी चाहिए। नमा गे भविष्य एरा के चलरना मनो, नमा गे अक्कुन एन्दरा मनी, नमन आलर बअनर का नीम गा खाली कुँड़ुख़ पादर, लेकिन टूड़दर तो देवनागरी लिपि करेम, एन्ने आलर बअनर देखी उरखना कना। लेकिन जब नाम तोलोंग सिकी करे टूड़ोत, होले नाम बओत कि एम बअदम भी थोड़ा दूसरेम, एम्है बअना कछनखरना भी दूसरेम रई, और एम्है टूड़ना भी दूसरेम रई तोलोंग सिकी, है मला? तब नमा गुसन दुयो तरले बआ गे भी मौका मनो कालो। तो गुचा एन एद्दा संगी बगरो एन चिहुट नना हेलरकन रअदन का तनी सुना तोलोंग सिकी की झलक भी एद्दन दिम चिदन कि ईद ओरे ता की स्टार्टिंग पॉइंट जाड़ी ते बरना वाला। तो लास्ट लास्ट नू इदिन एन भी तेंगदन चिदन। एरा नम्है एकासे रई, इसन इ, ए, उ, ओ, आ, आ। एन इसन हिंदी नू भी टूड़चकन चिकदन ताकि नमा गे आगे सेब्बा मनो, है मला? इसन इ, ए, उ, ओ, आ, आ। नमा गे हिंदी ती भी बग्गे आसान रई। हिंदी नू पढ़दत होले ईद नमा गे 12 गो मनी काली, लेकिन तोलोंग सिकी नू पढ़दत होले नमा गे तो इदा छे गो नुम निपटारे काली, है मला? तो ईद नमा गे लिए और भी बढ़िया कत्था रई। और एरा इदिन नमा गे अन्नेम पढ़दत इ, ए, उ, ओ, आ, आ। नाम एन्ने भी पढ़दत, इ ते इंजो, ए ते एड़पा, उ ते उगता, ओ से ओसगा, आ ती अल्ला, आ ती आल। एन्ने नना के पढ़दत नमा गे बहुत बढ़िया लग्गी। अब इसन एरा प फ मने क ख, ईद एकासे स्टार्ट रई अदिन एरा। प, फ, ब, भ, म, त, थ, द, ध, न, ट, ठ, ड, ढ, ण, च, छ, ज, झ, ञ, क, ख, ग, घ, ङ, य, र, ल, व, ञ, और नेम स, ह, कोहाँ ख, ड़, ढ़। एन्ने ननर की तोलोंग सिकी भी एन्ने रई संगी बगरो, जे कि नाम इदिन पढ़ार की और बढ़िया से नाम अख़ा सकदत। प से पपला, फ से फसरी, ब ते बक्सा, भ ते बदड़ी, म से मन, एन्ने ननर की नमा गे पढ़ना पड़ा रई। तो नीम एरा ओंग हेलरकदर के तोलोंग सिकी एकासे रई। अब इदिनुम बअनर जोक आलर कि एम तोलोंग सिकी हइयम बलदम तो एम तोलोंग सिकी अख़ोम का एम वैकेंसी गुट्ठी की तैयारी नू। तो ईद कोनो का ई बग्गे नमा गे कोहाँ आलत की बग्गे भी देरी लग्गो। एक सप्ताह के अंदर ई तोलोंग सिकिन सिखरोर कालोर और टूड़ा बचा अख़ोर कालोर। बस इया नमा गे ध्यान चिअना पड़ारो खाली बस। और ईद अकय सेब्बा रई, है मला? तो निम्है करे एंग्है लास्ट नू और ओन्टा इदिनुम बअना रओ का ई तोलोंग सिकी नम्है मन्ना चाही का मा मन्ना चाही। एन हिंदी एन्देर टूड़चकन चिकदन ताकि नीम जे वीडियो एरा हेलरकदर अबड़र समझरोर, माकले इदिम तोलोंग सिकी कि ईद हिंदी खाली समझरआ गे टूड़चकन चिकदन। तो एंग्है ई वीडियो मुंजना नू इदिनुम बअना रओ का तोलोंग सिकी नम्है मन्ना चाही कि मा मन्ना चाही कुँड़ुख़र के लिए, आ कत्थन कमेंट नू नना की तेंगके और राय भी चिके कि एन्देर गे मन्ना चाही का मा मन्ना चाही। ई वीडियो की संगे एंग्है ढेर बग्गे उम्मीद रई, आ उम्मीद निम्है कमेंट नू भर भर के बरना चाहिए और ई वीडियो नू खटना भी चाहिए संगी बगरो। एंग्है इन्दम रओ और निवेदन भी रओ, इन्दम बाते एंग्है कत्थन मुंजदन। जमरेन जोहार, जय धर्मेस।